घर गईला के बाद घर के लोग पूछी का भइल बा बेटा, का कहल जाई, ये न कहल जाई जो हमनी छटा के आइल बन सो। माई बाप सुनी तो दिल पर लगी, दिल पर। तो जो घर हम जाते हैं जहर खा के मरे। रुक जो समीर, रुक जो, मत जो जहर तो कौनो दुकानदार देत नहीं थे, ए ले बढ़िया हम फसरी लगा के मर जाता नहीं। अरे साला ये तो समीरवा हो जोन आर्मी के तैयारी करत रहलो, आज वो आत्महत्या करता। वो फंसरी लगा के रुको चले तो। रे समीरा समीर क्या कर रे? ना रे भाई आज छोड़, आज हमरा के मर जाए दे। साला पगला के बड़का रे साला पढ़ लिख के सब बोका बन गइल बड़े। तोरा के बाप मातारी पोस पाल के पढ़ा लिखा के इतना जमान कइलो, फंसरी लगा के मरे खातिर। तो ऐसे में हम जिंदा रह के का उखाड़ लेतनी? साला हम इतना दिन से मेहनत करतनी, आर्मी के नौकरी होते नहीं थी। देख हिम्मत तो मेहरारू हारली सब, मरद ना फंसरी लगा के इंसान ना मरला, कायर मरला। चल घर चल। माई बाप के भइल सपना अधूरा, कइले बकामई सरकार बुरा। माई बाप के भइल सपना अधूरा, कइले बकामई सरकार बुरा। टूट गइल दिल के अरमान हो, 4 साल खाती देतावे नौकरी सरकार। 4 साल खाती देतावे नौकरी सरकार। ये पार्टनर। हाँ पार्टनर, आज के खुशखबरी न्यूज सुन ले है? ना रे पार्टनर, काथी के खुशखबरी न्यूज आइल बारे? ये है आर्मी वाला लोग के इधर न्यूज में देले बा, आर्मी लोग के सिर्फ 4 साल खातिर लागी नौकरी। और ओकरा बाद का कइलो? घूम घूम के पटाई लो छोकरी। ना रे पार्टनर, जान तारे का करिलो? का करिलो? हनुमान फैक्ट्री में सीमेंट के बोरा ढोइलो। और पापा ठीके कहत रहलन। बाबू का बोल के याद करत रह, मैंने आर्मी बनला से ना कर जाई दिन, चल के अंडा बाद में मारा बिल्डिंग, महीना का 40,000 मिल जाई। छोड़ दे भाई छोड़ दे, रुक जो। सरकारे वैसन काम करबे कि बर्दाश्त कर रही के पड़ी। यार साला तोहनी क्या हंस तरसो, सरकार डीओपी वापस जरूर ली। देखिए एक ना एक दिन आर्मी जरूर बन जाई। आर्मी ना जाने बाबा का लाड़ भी बन जाता है। साला हमरा के गाड़ी देबे तो चली, लेकिन आर्मी के बारे में बोलबे तो मार दम सीना में गोली। मुआ दे में ही जी कहू ना बोली। जो साला मोर बाप रे बाप, सरवा के नाके पर बिक बा। अच्छा पहले हम कुछ ना बोली ना तो हमरो के मारी। मार साला, चल चुपचाप चल। जो समीर भाई घरे जो, आज के बाद से गलत कदम मत उठाइए। पापा का है बेटा, सुबेरे को रागुल बा का चाना मीठा? कोनो बात ना बेटे, जाता नहीं काम पता, शाम के लौटन से ले ले आए। पापा के हम केंगा समझाई? पापा बात ई बा जे हम नौकरी ना करे, हम बाहर जाके कमाई। साला हमरा मन में साधा रहे कि हमार बेटा आर्मी के फौज बनी, लेकिन त्या सपना के सब चकनाचूर कर दले। हम का करी पापा, सरकारे ऐसन बा कि लइका सब के हिम्मत तोड़ देता। नौकरी करे खातिर 5-6 लाख रुपया घूसल होता, फिर 4 साल पर बोरिया बिस्तर बांध के रिटायलो कर देता। मोदी जी तो हमनी के कहीं के ना छोड़नी, न घर के न घाट के। पापा हमरा के सुबह के हूँ भेज दो, हमरा बाहर जाए के बा। ठीक है बेटा, जा सुबेरे चल जइहो। ठीक बा। सपना सब हो गइल चकनाचूर, सरकार लइका सब के बनावो तब देखू। गोल लागत तो नहीं पापा। खुशी रहा। प्रणाम माई। खुश रह बेटा, जात रह तो जा, ठीक बा, मगर अपन ख्याल रखियो।
बेटा तिलौड़ी हाँ पापा तो जा बबुआ के समय छोड़ावा ठीक बा जाते चलो निमा छोड़ के तिलौड़ी हो हाँ हाँ ठीक बा हे वो तो मंगनी महत्व आवत तन खनी मांगना मंगनी क्या प्रणाम दूरे से क्या करते रहे प्रणाम धो के करा हमारे सामान लांग दे मतवार ए सामान धरवा के तू तवार काला लग मावत रो ए छोड़ जाए देता होत रहला मर मजाक मंगनी जा एक किलो खनी दा ना कर सर तुम खानी खाई बस बाग मर दे हनी पढ़ा लिखल आदमी तो खनी खाब सो हमार पापा मंगल हन उनको चिनौटी गिर गइल बा उनकर चिनौटी गिर गेल बा कहनी के सब समझते बारो तो पूछत तो लाड़ बारो जल्दी से गाना तो टाल बहकता बस सर कोई नहीं खाइबे रे सामान टाल बार रे रे साला हमार मोहन से मर गए रे रे पार्टनर हो देख समीर बेग ले कहां जाता ए तिलौड़ी हे नहीं बे का रे ए तिलौड़ी तोर भईवा समीर बाहर जाता का रे हां आर्मी के लोग ना करी ना करियो बाप रे बाप तले तोर बाप गांव भर में डिडोरा पीट दे रहल कि हमार बेटा बनी इंडियन आर्मी जात नहीं कोनो दे बबुआ अंडा बदे मारे बिल्डिंग आर्मी बने खातिर गोड़ के पसना मुड़ी में चुआ के पता सब क्यों आर्मी बनेला ए बेरा के लगे खाली फेसबुक स्टोरी व्हाट्सएप स्टोरी में मेहनत करता रह ना कहता रह आर्मी लवर हम गानावा कहरे अरजी हो देह पर चढ़ा दो देवी मैया बरदी हो देवी मैया बरदी चढ़ा दी रे चला तनी के ढेर भाई लौटकी